अब जय छत्तीसगढ़ संगवारी हो, तो आज जोन हे मोहित साहू प्रभात टाकीज पहुंचे सतीश जैन के संग। हमन अभी फोटो देखेन, अभी तुरंत के खबर है। तो ताबे भैया, का कहना चाहोगे? मोहित जी हा फेसबुक में सार्वजनिक तौर पर बोल दे रहिस हे कि भाई मैं हा छइयां भुइयां 3 जो है देखे 6 बजे जाऊं करके, और मैं छत्तीसगढ़ आ गया हूँ, लिखे रहिस हे। जानकी के सिलसिला में बॉम्बे गे रहिस शायद। तो सब अनुमान लगात रहिस 6 बजे आही, और बिल्कुल वैसे ही होइस हे, हमन जैसे सोचे रहे। भाई जाके मोहित जी आशीर्वाद मिलिस, सुनाई में है, और बधाई भी दिस सतीश जी ला ओकर फिल्म के सफलता बर, और बाकायदा दोनों के बीच एकदम बहुत सकारात्मक चर्चा होइस। बिल्कुल। मोला नहीं लगे कि ये बीच में कोई पुराना बात ओमन ध्यान रखे होही। हमेशा ये ऐसे होना भी चाहिए कि जब कोई बात गुजर जाथे और ओकर से हमला आगे एक कदम बढ़ना है, तो पिछला बात करना नहीं चाहिए। तो मोर ख्याल दोनों अपन एक दूसरा ला बधाई दे, बढ़िया बात करे। फोटो भी आप मन देखे हो, फोटो भी अभी स्क्रीन में दिखत होही आप मन ला। तो कुछ इन्फ्लुएंसर मन भी गे रहिस हे, मैं भी जा रहे थे, लेकिन जो टाइमिंग रहिस हे, ऑफिस के टाइमिंग हो चुकी थी। बिल्कुल। तो मैं यहाँ आ गया हूँ। तो बहुत बढ़िया, अच्छा लगिस हे कि भाई एक इंडस्ट्री में एक जो विवाद के जो माहौल रहिस हे, हमन चाहत रहे कैसे ये ओला पटाक्षेप हो। बिल्कुल। ये जो फोटो है, ये बहुत पॉजिटिव साइन है और हो जाथे, ऐसे कोई बड़े बात नहीं। कई बार आदमी के मन में कई विचार रहथे, वो निकल जाथे, बाद में रियलाइज होथे कि यार नहीं यार, ऐसा नहीं बोलना था। तो मोला इस तरह से दोनों जब मिले हुए, दोनों के आपसी तालमेल आप फोटो में देखो, जो चेहरा में नजर आथे, वो कहीं कहीं वो भाव आथे कि अब हम नई कहानी आगे लिखेंगे। बिल्कुल, नई कहानी आगे लिखेंगे। और आज जोन है प्रभात टाकीज में एक बड़ सुघर हम दोनों झन ला देखेन, मोहित साहू, सतीश जैन ला, एक तो बिल्कुल पॉजिटिव है। अब भाई कोई निगेटिव मत बोलू। तो अभी बर अतनेच, मिलते नवा नवा वीडियो के संग। तो हम दोनों जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय छत्तीसगढ़। सर, हाथ वाथ मिला। भेंट उठ कर, भेंट, छत्तीसगढ़िया वाले भेंट। सर, सर, छत्तीसगढ़िया वाले भेंट, सर, ये सब छत्तीसगढ़िया वाले भेंट। बैठो ना।